सजण साईं सकरंद भी तूं घुमी वञ मिठा माण्हू सकरंद भी तूं घुमी वञ ओ सकरंद भी तूं घुमी वञ हाला सां जा ॾिसी वञ ओ सकरंद भी तूं घुमी वञ हाला सां जा ॾिसी वञ सजण साईं सकरंद भी तूं घुमी वञ ये मौसम ये मस्त नजारे प्यार करो तो इनसे करो कहते हैं ये करते हैं ये हम इशारे प्यार करो तो इनसे करो। नाज़रीन सकरंद सिंध न्यूज़ सां गॾु कासिम ख़ासकेरी जो तव्हां सभिनी सॼणनि खे सिक भरियो सलाम क़बूल पवे। जिते सॼी सिंध बरसातुनि खां पोइ जरकी पई आहे उते सिंध जी दिलि सॾजंदड़ ज़िलो नवाबशाह जेको हाणे शहीद बेनज़ीराबाद सॾिजे थो उन जे सुहिणे शहर सकरन में बि बरसातुनि खां पोइ सूंहं निकिरी निर्वार थी पई आहे। हर तरफ़ चौतरफ़ ख़ूबसूरती पंहिंजा रंग ज़ाहिर करे रही आहे। नंढा तोड़े वॾड़ा ख़ुशियुनि में झूमी पिया आहिनि। बरसात जेका ख़ुदा पाक पारां रहमत हूंदी आहे उन रहमत जे लाइ हर इंसानु ख़ुदा दर हथ खणंदो आहे ऐं जॾहिं अल्लाह पाक राज़ी थी पवंदो आहे त चओ ॾिस बहारूं ऐं हुबकारूं महसूसु पियूं थींदियूं आहिनि। ईअं ई हेल बि सावण मुंद जे मौसम में सॼी सिंध अंदरि तोड़े मुल्क जे हर इलाइक़े में बरसातुनि वसण जा इतला मिलनि पिया पर उहा रहमत ख़ुदा जी किथे किथे झूपनि में रहंदड़ झांगियुनि लाइ ॾुख बि खणी आई आहे। बलोचिस्तान सूबे जे अक्सर इलाइक़नि में हेल बरसातुनि सबबि काफ़ी तबाही ऐं इंसानी जानियुनि जो नुक़सान बि ॿुधण में अची रहियो आहे। धणीअ दर दुआगू आहियूं त उन रहमत संदे मींहं खे असां लाइ ज़हमत जो सबबु न बणाए। सकरंद शहर जे मुख़्तलिफ़ ॻोठनि ऐं इलाइक़नि में बि जिते ताज़ियुनि बरसातुनि सबबि काफ़ी फसलुनि खे फ़ाइदो मिली रहियो आहे उते वरी कुझु नुक़सान थिया आहिनि पर उन हूंदे बि रब पाक जी रहमत ऐं उन जे तरफ़ां इंसान ज़ात तोड़े पखियुनि ऐं जानवरनि समेत हर साह वारनि लाइ भलाईअ जी उमेद ऐं आस रखूं था ऐं दुआगू आहियूं त सकरंद समेत सॼी सिंध असांजी सदा साई ऐं आबाद हुजे हिते रहंदड़ हर को ख़ुशहाल हुजे ऐं ख़ुशियुनि तोड़े मुस्कुराहटुनि सां मारू माला माल हुजनि। आमीन। सिंध मुर्के पई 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 सिंध मुर्के ओ कासिम दे तूं अची वञ हाला सां जा ॾिसी वञ ओ कासिम दे तूं अची वञ हाला सां जा ॾिसी वञ सजण साईं सकरंद भी तूं घुमी वञ मिठा माण्हू सकरंद भी